ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा कनक के जय जोहार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज नई दिल्ली म आयोजित बइठका म माओवाद प्रभावित क्षेत्र मन म सुरक्षा स्थिति अउ उहां चलत विकास काम के समीक्षा करत हे। बइठका म माओवाद प्रभावित राज्य के मुख्यमंत्री मन के संग मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक घलो शामिल होवत हे। एखर अलावा केंद्रीय मंत्री अउ आने-आने मंत्रालय मन के सचिव, गृह मंत्रालय के वरिष्ठ अधिकारी अउ सुरक्षा एजेंसी ह बइठका म भाग लेवत हे। केंद्रीय गृह मंत्रालय के आंकड़ा के मुताबिक देश म माओवादी गतिविधि के स्थिति म पाछू 5 बछर म महत्वपूर्ण सुधार होय हे। बछर 2016 ले माओवादी हिंसा म कमी आय हे। ए बइठका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल, मुख्य सचिव सुनील कुजूर अउ मुख्य महानिदेशक डीएम अवस्थी घलो शामिल होइन। बइठका ला संबोधित करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि छत्तीसगढ़ म विश्वास, सुरक्षा अउ विकास के नीति ले माओवाद के समस्या ला खत्म करे के प्रयास करे जाही। ओमन सुरक्षा, राज्य के बीच समन्वय अउ विकास संबंधी मुद्दा म केंद्र सरकार के धियान देवाइन। श्री बघेल ह सड़क आवश्यकता योजना के तहत माओवाद प्रभावित इलाका मन बर केंद्र ले मिलइया 60 प्रतिशत के राशि ला बढ़ाके 100 प्रतिशत करे के मांग करिन। ओमन बतइन कि राज्य म सुरक्षा अउ विकास बर उच्च स्तर म यूनिफाइड कमांड के गठन देश के आने छै ठिन राज्य के जइसन करे गे हे, जेखर ले सुरक्षा अउ विकास के काम ला बढ़ावा मिल सकही। मुख्यमंत्री ह बतइन कि माओवाद प्रभावित इलाका म विकास काम ला बढ़ावा दे बर राज्य सरकार ह कतकोन कदम उठाए हे। एमा वनवासी मन ला सशक्त बनाए, आदिवासी मन के खिलाफ चलत प्रकरण के वापसी करे, ओमन ला रोजगार देवाए के संगे संग लोहिया गुंडा म भुइयां वापसी अउ अबूझमाड़ इलाका म राजस्व पट्टा ला बांटे गे हे। श्री बघेल ह बतइन कि प्रदेश म माओवादी घटना मन म कमी आए हे। दंतेवाड़ा विधानसभा सीट म उपचुनाव के घोषणा होए के संग दंतेवाड़ा अउ नारायणपुर जिला म आदर्श आचार संहिता लागू होगे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू आज रायपुर में राखे गे एक ठिन पत्रकार वार्ता म बतइन कि निर्वाचन काम बर अधिसूचना के प्रकाशन 28 अगस्त के करे जाही। 4 सितंबर तक नामांकन पत्र दाखिल करे जाही। उहें, नामांकन पत्र के जांच 5 सितंबर के करे जाही। उम्मीदवार 7 सितंबर तक अपन नांव वापिस ले सकही। ए सीट बर 23 सितंबर के वोट डारे जाही अउ 27 सितंबर के मतगणना होही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह किहीन कि निर्वाचन ला लेके ए सीट बर सबो तैयारी पूरा कर ले गे हे। ओमन बतइन कि दंतेवाड़ा विधानसभा क्षेत्र म कुल 273 मतदान केंद्र हावय। एमा ले जरूरत अनुसार पांच संगवारी अउ पांच आदर्श केंद्र के रूप में बनाए जाही। उहें, एक ठिन अइसन मतदान केंद्र बनाए जाही, जउन ला दिव्यांग शासकीय कर्मचारी मन डहार ले चलाए जाही। दंतेवाड़ा विधानसभा क्षेत्र म कुल 1,88,263 मतदाता हवय। एमा पुरुष मतदाता 89,747 अउ महिला मतदाता के संख्या 98,876 हे। ओमन बतइन कि दंतेवाड़ा अउ नारायणपुर म आदर्श आचार संहिता के उल्लंघन के ऑनलाइन शिकायत सीविजिल सिटीजन ऐप के माध्यम ले करे जा सकत हे। प्रदेश के दूर-दराज के इलाका म रहइया लोगन मन ला सुग्घर इलाज के सुविधा देवाय खातिर हाट बाजार क्लिनिक योजना शुरू करे गे हे। एला पूरा प्रदेश में अवइया 2 अक्टूबर ले लागू करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सबो जिला कलेक्टर मन ला चिट्ठी लिख के निर्देश दीन हे कि ओमन ए योजना ला बढ़िया ढंग ले चलाए बर तैयारी करें। ए योजना म ग्रामीण इलाका म स्वास्थ्य टीम हाट बाजार म जाके लोगन मन के स्वास्थ्य के जांच करके निशुल्क दवाई उपलब्ध कराए जात हे। एखर संगे संग सुपोषित छत्तीसगढ़ योजना के विस्तार घलो 2 अक्टूबर ले करे जावत हे। एमा लइका मन ला पंचायत के माध्यम ले आंगनबाड़ी केंद्र मन म निशुल्क खाना देवाए जाही। महिला अउ बाल विकास विभाग डहार ले ए योजना ला चलाए खातिर सबो जिला कलेक्टर मन ला निर्देश दे गे हे। प्रदेश म संगठन चुनाव ल लेके भारतीय जनता पार्टी डहार ले तैयारी शुरू कर दे गे हे। ए संबंध म आज रायपुर स्थित कुशाभाऊ ठाकरे परिसर म एक ठिन कार्यशाला के आयोजन करे गिस। कार्यशाला म राष्ट्रीय चुनाव अधिकारी राधा मोहन सिंह ह प्रदेश अधिकारी, जिला अध्यक्ष अउ संगठन के पदाधिकारी मन ले भेंट करके चुनाव काम के समीक्षा करिन। एकरे संगे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।